मैं अपन चैनल में बिल्कुल भी ओखर प्रेगनेंसी के बारे में मैं नहीं बताए रहे हूँ, काबर कि मैं सोचेंव कि पहली उमन बता लें उखर, अब उमन पहली बार उमन माँ बाप बनत हे, तो माँ बाप बने के खुशी का होथे ना, सिर्फ वही इंसान मन समझ सकथे। तो ओखरी वजह से मैं नहीं बता रहे हूँ कि पहली उमन बता लें कहिके, ओखर बाद फिर उमन ह बतइन। तो फिर मैं ह एदे अब बताने वाला रहे हूँ संगवारी हो कि गोद भराई में जात हूँ, ऐसे करके गोद भराई समय बताने वाला रहे मैं अपन वाले चैनल में कि मैं बुआ बनने वाला हूँ करके। मैं बहुत खुश रहूँ कि मैं बुआ बनहूँ, जेन घर में मैं खेले खाए हूँ, पले बढ़े हूँ, वहाँ हमर जगह कोई अउ आने वाला है, तो हमर घर खुशी से एकदम भर जतिस। अउ फिर मैं सोचे रहूँ कि वो बुआ के प्यार तो हमन ला नहीं मिले है, तो मैं ह पूरा प्यार दुहूँ अपन भतीजिन भतीजा जेन भी आही तेन ला करके। ओखर वजह से मैं नहीं बता रहे हूँ अपन चैनल में। अउ आज बतात हूँ, पता नहीं रहिस हे कि मैं ए तरीका से ये सब बात बताहूँ, रोवत रोवत बताहूँ, काहे कि मोला नहीं पता रहिस। खुशी खुशी बताने वाला रहे हूँ मैं ह। तेन आज ये सब मोला बताए पड़त हे। सीताराम, जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा। अउ हमन कइसना हन तेला तो अब आप मन समझ ही गे हो संगवारी हो। भगवान ह इतना बड़े खुशी दे के छीन लिस। तो जैसे कि ये साल के स्टार्टिंग होए रहिस हे, तो मैं आप मन ला बता रहे हूँ, एक महीना बाद शायद, या फिर 15 दिन बाद, जनवरी में या फरवरी में शायद मैं बोले रहे हूँ कि ये बात ऐसे है कि कोई ला बताए भी नहीं जाए और बिन बताए रहे भी नहीं जाए। ऐसे करके बता रहे हूँ कि ये साल के हमन ला 2023 के सबसे बड़े खुशी मिल चुके हे। तो वो बात ह यही रहिस हे संगवारी हो कि नानू ह प्रेग्नेंट है करके। तो आप मन ला थोड़ा से पता चल गे रहिस हे, और बाकी फिर तो आप मन नानू के चैनल में देखे ही रहे हैं सब बात ला। उसमें भी है, सब में भी है, उसमें भी है, सब में भी है, समझाऊं क्या? ना चलाओ बाण व्यंग के ऐ विभीषण, ताना ना सह पाऊं। मुझ में भी है, तुझ में भी है, सब में है, बतलाऊं। पिछला वीडियो जेन म आप मन ह देखे हो, ओमा कई झन मन समझ चुके हो का हो हे तेन ला। तो एती बर मैं ह नानू बर अंडा उबालत हव। एती मतलब अभी ओखर अभी आगे वीडियो में आप मन ला सब पता चल जाही संगवारी हो। देखा तो अभी जितना छेवारी वाले खाना पीना सब हे, वो सब अभी ओखर चलत हेवय। तो आप मन भी कमेंट करके बताहा कि जेन छेवारी रहिथे, ओ मन ला का का खिलाना पिलाना चाहिए, तेन ला कमेंट करके जरूर बताहा आप मन। अउ आज बाबू के जन्मदिन हरे, तो ओखर आशीर्वाद लिए हन, सुबह ओला बधाई दे के। एती बर मैं ह खाना पीना के सबके तैयारी करत जात हव। नाश्ता पानी करवा दिए सब कोई ला। ओखर बाद फिर नानू के कमरा ला थोड़ा से सफाई करे ला आगे हव। ओखर कमरा म जेन बच्चा के फोटो लगे रहिस हेवय, तेन सब फोटो ल निकाल दिए गे हे संगवारी हो, काबर कि वो फोटो ल देखय तो अउ ज़्यादा हदरय, रोवय, याद करय। तो बहुत दिन से कोकरो से ठीक से बात नहीं करत रहिस हे। तो परिवार म कोई भी एक झन सदस्य चाहे कुछ भी कारण के वजह से होय, अगर कोई उदास हो जाथे तो एक झन के संग म सबे के मन उदास हो जाथे। तो ओकर वजह से सब मन ला एकदम बहलाए के, एक दूसर के अउ समझाए के एक दूसर ला कोशिश करत हन सब कोई। अउ टीवी चालू कर दे रहिथन ताकि एकदम अउ एकदम सुन्ना मत लगे घर ह, ऐसे करके। तो टीवी चालू कर दे रहिथन तो पिक्चर चलत रहिथे, कभी-कभी चिंटू बर कार्टून लगा देथन, ऐसे करके अपन दिन ला अभी कैसनो हो करके मतलब भुलाए के कोशिश करत हन। टीवी चलत रहिथे संगवारी हो, दिन भर, दिन भर चलात हन। तो ओती बर फिर सब्जी बना दिए हूँ, दाल भी बन चुके हे। फिर मैं थोड़ा से बारी कति आए के मन लगिस हे, फूल वूल कुछ कहीं ऐसे नेचर प्रकृति ला देखे बर। तो मैं आ चुके हूँ बाड़ी में। अउ एती बर सब नर्सरी ले लाके लगाए गे हे बिही के पेड़ मन ला, अउ बहुत फरे हे बिही ह, लेकिन ओतके बेंदरा आथे, तो बस कुछ कुछ बचे हेवय, ज़्यादा नहीं बचे हे। अउ ये वाले इकसोरा के फूल पौधा, ओहू ला नर्सरी से लाए रहे। तो आगे हूँ बारी ले अभी, तो पैर ला धोत हूँ, मुँह ला धोत हूँ, ओकर बाद फिर मिलत हूँ आप मन से, फिर बात करहूँ थोड़ा से। तो संगवारी हो, अभी मैं पिछला वीडियो जेन आप मन देखे हो, तो संगवारी हो, जेन पिछला वीडियो आप मन देखे हो, ओमा मैं हा, मतलब, ये सब हादसा होए पूरा एक हफ्ता से ज़्यादा होत हे। मैं वीडियो बिल्कुल भी, कुछ भी वीडियो नहीं बनाए रहे हूँ, बस जितना रहिस हे ओला मैं आप मन ला दिखाए हूँ। अउ लड़का होए रहिस हे नानू के, अब वो ह ये दुनिया में नहीं है। मैडम बोलिस कि 7 महीना के हो जाए रहितिस तो कोशिश करतेंव बचाए के, ऐसे ही के आँखी बस खुले ल बचे रहिस हे संगवारी हो, बाकी एकदम 6 महीना के लइका जैसे नहीं रहिस हे, बहुत बड़े लगे, काबर कि खान पान अच्छा रहिस हे। चिंटू असन, चिंटू असन दिखत रहिस हे। फोटो ल रखे हन हमन हा, बाकी दिखाओ नहीं मैं ह, एमा वीडियो में नहीं दिखाओ। नानू अभी तक नहीं देखे हेवय। अपन देखथन रोज फोटो ला। तो संगवारी हो, समय म हाँसथन, गोठियाथन, खाथन, पीथन, लेकिन इतना बड़े हमर मन के खुशी रहिस हे ना, जेला भगवान छीन लीस। सब बहुत दुखी हे। हमन तो घर के हन, तो हमन तो हमन के साथ म बाहर के मन भी बहुत दुखी हे। उमन ला पता रहिस हे, उमन हमर खुशी के अंदाजा लगा लिए रहिस हे कि मन ह कतना खुश रहिस हे कहिके। तो सब दुखी रहिथे, मतलब दुखी हे, बात ला सुनथे त। अभी भी कई झन मन मिले ला आवत हे, मिले ला आथे, सुनत जात हे तेन मन ह। बिल्कुल भी हिम्मत नहीं रहिस हे आप मन ला बताए के, कोई भी वीडियो नहीं बनाए हो। इतना जल्दी जल्दी सब होइस हे, कुछ सोचे समझे के मौका ही नहीं मिलिस हे। मैं सुबह, मैं बिलासपुर चल दे रहूँ, सुबह घर ले फोन आइस हे कि ओकर एकदम दर्द बढ़ गए हे ऐसे करके। तो दर्द तो ऐसे खैर होत रहिथे ओला कभी कभी, तो मतलब पिछले बार ओकर पेट के दर्द वाले समस्या रहिस ना, तो इसने लगे कि चल ठीक हो जाही, दवाई पानी पड़ही त, लेकिन इतना नहीं पता रहिस कि ऐसे सब हो जाही। चिंटू भी कतना खुश रहिस हे, कुछ भी सामान देखे तो उमंग के लिए लेंगे, उमंग के लिए लेंगे, मामी के लिए लेंगे। जितना एक लइका होथे, मैं नहीं त मोर अम्मा बर कुछ सामान ले लेथन त नहीं, वो सिर्फ मोर मामी बर, मामी के लिए ये खाने का ले लेते हैं, वो ले लेते हैं, उमंग के लिए ले लेते हैं। तो जब हॉस्पिटल पहुँचेन तो हॉस्पिटल पहुँचेन त देखिस ओहू, जब हमन गेन त हमन ला दिखाइस लइका ला। चिंटू वो देखिस त कहत हे, "चिंटू अब खुश हो मम्मी, अब खुश हो?" ऐसे के पूछत, ओला का पता रहिस हे कि हमन ला छोड़ के चल दिए रहिस। मैं ओला बोले हूँ कि खुश नहीं हूँ बेटा, भगवान जी ने उसको फिर से ले गए, बुला लिए अपने पास, ऐसे कहिके ओला मैं बताए हूँ। तो आजकल के लइका मन बहुत एडवांस रहिथे, मोबाइल ला देख के सब कुछ जान डरथे, सीख जाथे। तो कहत ओला वो चीज़ के मतलब पता चल गे कि का होथे भगवान जब अपन पास बुलाथे त। तो उसने सब मेर पूछत रहिस हे, "क्यों ऐसे हो गया?" ऐसे कहिके। सब दुख ला भुलाए के कोशिश करत हन, सब समझाथे, सब एक दूसर के, मतलब एक दूसर ला तसल्ली देथन, एक दूसर ला समझाथन। जब एक साथ बैठथन त सब ऐसे दिखाथन जैसे सब समय के साथ सब दुख ह धीरे धीरे भुलाही संगवारी हो। बात ह रही, लेकिन थोड़ा सा कुछ आने हो जाही, लेकिन अंदर में सबके है। अभी वही चीज़ ह चलत है बहुत ज़्यादा। कैसे होगा, कुछ समझ नहीं। सब कतना खुश रहिन, गोद भराई के तैयारी चलत रहिस। ज़्यादा कुछ नहीं बता सकों संगवारी हो, बस इतने ही बताहूँ। लड़का होए रहिस हे, अब नहीं है दुनिया में, भगवान ले गे, बुला लिस। तो आप मन से इतने बात करूँ।